बबलू चाचा ट्रैक्टरवा एकदम अंगनवा घुसा दिए की मर दे। अबे सलियन तो छतवा ऊपरे से ताको हथुन और की फुसुर फुसुर बतिया हथुन। आए गे, ई सब तो अपन गौवा के नाम हंसा देलके गे। अरे बबलू भैया नाचना सारे का देखा तारे। ई ट्रैक्टर से बराती लेके आयल है, चलता चलता पूछा ही है। अच्छा बबलू भैया अब नाचल हो गलो तो ठीक हो, बाजा बंद कर। अरे सलिया बड़ी फड़फड़ा लो की होले, चल तो पूछबे। आहो नय हलो बोलेरो के कतिया हो दुल्हा। एहो साली ई औकात के की बात करो ही, की बात हो से बोल ले। ट्रैक्टरवा लेके आइला हो बरतिया हो दुल्हा। अच्छा तो ई बात है, इसलिए ट्रैक्टरवा लेके लिए कि लगनवा बड़ी जोर हले, कहीं ना बोलेरो मिलले, से खातिर ट्रैक्टरवे करके आवे पड़ले, समझली साली जी। अच्छा अच्छा बहाना करो है सब, ऐसा थोड़ी है कि गाड़ी नहीं मिलता है। सच्चे में गाड़ी ना मिलले साली जी, तोरा यकीन नहीं बुझा हो। बचल हो पैसवा से नहीं बोल हो, कंजूस हो कंजूस। अच्छा तो हमरा कोनो शौक हले की ट्रैक्टरवा में बराती आवे के। अच्छा हमके ही बताओ, ई जे गड़िया गड़िया करो हा कि गड़िया से सदिया करबा कि लड़कवा से? ए तो एकरा से बढ़िया तो पैदल चले तू हल। काहे ट्रैक्टरवा गाड़ी ना लगे कि ले भाई पैदल? जाई सनाया मामा के गुच्छा है गे माई। ले अब ना बोले पारले तो गाड़ी दियल चालू। अरे ओई सने ई समधी भड़ुआ लुचा है गे माई। एहो साली जी हमर चाचा के गरियाई भी, तोर बापा तो फांकी मार दलो, अभियो 50,000 बाकी हो। हम तो बोलो झूठ सही बतिया हो दुल्हा। हम झूठ काहे बोलबे साली जी, जे बात हो क्लियर। ए लड़का के भाई, ई लड़की सब के देख के लाइन मारा हो। काहे रे पंकज बाबू काहे ऐसा करता है? तोरा घर में माई बहन ना हो, एकदम बेशर्मे हो गेल हो, लाज शर्म नहीं हो। अरे साली जी ढेर मत बोल, तोर जीजा जी के भाई है न पगली। गाँव टोला गली गली शोर है गे माई। शादी है तो गांव टोला शोर नहीं होगा। दुल्हा बाके भाई बाला खोर है गे माई। एहो साली जी तोरा बोले के सहूर ना हो, लगो तोरो कुआरे में लड़कोर हो गेल हो।